दौ पैरी जमुरिन। दौ पैरी जमुरिन। सुषमा टोप्पो दौ पैरी। तो इन्ना भी नम्है मिक्सिंग मेन्तारो संगी बगरो। मिक्सिंग मेन्तारो अइय्या निमक प्रैक्टिस सेट जैसन एरना रई एवंदा दौ मनी एवंदा मल। और नया आल भी नम्है जुड़कन रलदन। न्यू वीडियो बरआ लगी दौ पैरी, जे कि पुना आले रहर करदने। तो एकासे का चेरो माखा बेरी क्लास मल मना ओंकी रहचा पुर बेरी बेरी। तेन घोखचकन का अक्कुन ता नू नम पूरा ननो चिओत। चाड़े चाड़े लाइव बरा, अरा ग्रुप गुट्ठिन भी शेयर ना ताकि होरमर बरओर जमोर। 4:30 उइसे तो ढेरे माखा रात्रि आधा आल हंदते रहत रअनर। तो गुचा नम ओरे नन्दत संगी बगरो, स्टार्ट नन्दत। बग्गे बेड़ा ईरकर भी बढ़िया दौ कत्था मल्ला। उषा उराँव दौ पैरी। क्योंकि ढेर बग्गे आलर फिर एरदन। बिरेंद्र उराँव दौ पैरी, ढेर बग्गे आलर एरदन। ख़ोख़ा नू अपलोड वीडियो रहत रई अदिन भी एरना बेड़ा मल रओ की। लेकिन अगर नीम दौ कुना तैयार नहर कदर संगी बगरो, होले कम से कम डेली डेली लाइव एरा कम से कम 1-1.5 घंटा, है मला। और गुचा इन्ना ता नम स्टार्ट नन्दत। इन्ना भी मिक्सिंग मेन्ता रई संगी बगरो, जे कि सेब्बम रई। डेली डेली एरोर ला सेब्बम मनो, ओत्था एन्दरा हूँ मल मनो, है मला। तो गुचा स्टार्ट नन्दत नम। महावीर उराँव दौ पैरी। तो इन्ना ता नम्है मेन्ता रई एरा इसन 21 नंबर रई। ओन्द गनिया एकदन बानर अदिन तेंगा। ओन्द गनिया एकदन बानर अदिन तेंगा। ये इसन चार गो ऑप्शन रई, नाक गो ऑप्शन रई, अइय्या ओन्द गनिया एकदन बओर। कुक्कोस बेचा लगदस, पेल्लर पाड़ा लगनर, कुक्कोर बेचा लगनर कि ख़द्दर बेचा लगनर। तो ओन्द गनिया एकदन बानर संगी बगरो, ये तेंगना रई। चार गो नू ओन्द गनिया एकदन मनो कालो, अदिन कमेंट नक तेंगना संगी बगरो। ओन्द गनिया एकदन बानर। कमेंट ना, ये निम्है प्रैक्टिस दिम चली डेली डेली। तो ओन्द गनिया एकदन बानर, तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो। A मनो कालो संगी बगरो, ओन्द गनिया एकदन बानर, A मनो कालो कुक्कोस बेचा लगदस। जे कि नीम मानिम उतारा नंजकर, इदी ही मानिम उतारा A मनो कालो कुक्कोस बेचा लगदस। अन्नेम 22 नंबर रई नम्है, बग्गे गनिया एकदन बानर अदिन तेंगा। बग्गे गनिया एकदन बानर अदिन तेंगा। ऑप्शन रई, मंगरस काला लगदस, कोकोय परदा लगी, अड्डो गुट्ठी मेना लगी, गोला अड्डो मेना लगी। तो बग्गे गनिया एकदन मनो कालो संगी बगरो, अदिन तेंगा, बग्गे गनिया एकदन मनो कालो। मंगरस काला लगदस, कोकोय परदा लगी, अड्डो गुट्ठी मेना लगी, गोला अड्डो मेना लगी। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरचा। अदिन बाद संगी बगरो एन्नेम प्रैक्टिस नन्ना, लाखे इबड़द मेन्ता सेब्बा रई, लेकिन नम्है इदिन बचना रई, है मला। तो अदी चलते नम केरमे केरमे बचओ। तो 22 नंबर की मनो कालो, इसन मानिम उतारा मनो कालो। बिनोद पुन्ना दव पैरी। तो अदी चलते नम्है इसन मनो कालो, बग्गे गनिया एकदन बानर, तो अदिन तेंगना रई, तो इदी मनो कालो, C मनो कालो, अड्डो गुट्ठी मेना लगी, इदिन नम एन्देर बओत, बग्गे गनिया बओत। अन्नेम नम 23 नंबर एरदत गुचा, 23 नंबर, मुक मुकर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू अदिन तेंगा। जैसे मुकर मुकर नू कत्था मनी होले अबड़र एकासे कछनखरनर अदिन बग्गे गनिया नू तेंगना रई। राँचिया, राँचीर, राँचियर या राँचियस। एकासे कछनखरनर अबड़र मुक मुकर कछनखरनर होले। ईद और सेब्बा रई, लेकिन बुझुरना रई नमा गे, ईद मेन्ता एन्देर बआ लगी, मतलब मुकर मुकर कछनखरनर होले एकासे कछनखरनर और अदिन बग्गे गनिया नू तेंगना रई। जैसे राँची वाला अबड़र एकासे बओर, राँची वाला अबड़र एकासे बओर बग्गे गनिया नू। 23 नंबर ऑप्शन रई राँचियाय, राँचीर, राँचियर, फिर राँचियस। अरमुन कुजूर दव पैरी। तो 23 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 23 नंबर की एन्देर मनो कालो कमेंट ना। मुक मुकर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू अदिन तेंगना रई। राँचियाय बानर कि राँचीर बानर कि राँचियर बानर कि राँचियस बानर। तो नीम अगर एन्ने एन्ने मेन्ता नू कन्फ्यूजन ननो संगी बगरो होले ऑप्शन ते भी नीम एरा सकदर। बास राँचियस तो मा मनो, ईद खंडरो कालो, उसके बाद राँचीर हूँ मल मनो, ईद भी खंडरो कालो। अब इसन बछरा दू गो ऑप्शन राँचियर, तो राँचियर मनो का मल मनो, तो एन्ने भी अख़दर का नम्है जे हनी मुकर मुकर कछनखरनर होले राँचियर मा बलनर अबड़र एन काएन, एन बरएन, है मला। तो अबड़र बओर राँचियाय बओर, अबड़र एन्देर बओर राँचियाय बओर, इदी ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला। मुक मुकर नू कत्था मनो होले आर एकासे कछनखरनर होले आर बग्गे गनिया नू तेंगना चा, तो राँचियाय एन्ने बओर अबड़र, है मला। इदिन अगर बग्गे गनिया नू कछनखरओर होले, तो 23 गही नम्है मानिम उतारा A मनो कालो। प्रमोद उराँव दव पैरी। अन्नेम 24 नंबर नम एरदत गुचा, 24 नंबर एरदत नम, झंगड़ी बग्गे गनिया एकदा हिकी। एमा झंगड़ी बअदन, इंगड़ी बग्गे ही बग्गे गनिया एन्दरा हिकी, अदिन कमेंट नक तेंगना संगी बगरो, इंगड़ी बग्गे ही बग्गे गनिया एकदा हिकी। ऑप्शन रई, इंगड़ी गर, निंगड़ी बगर और निंगड़ी बगय और निंगड़ी। तो इंगड़ी बग्गे गनिया एकदा हिके अदिन कमेंट नक तेंगना रई 24 नंबर नू। 24 नंबर गही B भी नना हेलरकदर, नीम एरा हेलरकदन एन। तो इंगड़ी गही बग्गे गनिया एकदा हिके अदिन तेंगना रई। जूली कुमारी दौ पैरी। तो इंगड़ी गही बग्गे गनिया एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। ईद हूँ मुरुख धरी सेब्बम रई, अन्ने ओत्था एन्दरा हूँ मल्ला, बस एकटी मेद्दोन यूज नन्ना रई, है मला, तंगआ मेद्दोन यूज नन्ना रई, इस्तेमाल नन्ना रई और फिर उतारा चिल बरो। तो इंगड़ी गही बग्गे गनिया मनो संगी बगरो, इंगड़ी गर, है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो इंगड़ी गर, जे कि निम्है मुरुख ही मानिम उतारा दिम बरचा, है मला। इंगड़ी गही बग्गे गनिया एन्दरा हिके, तो ईद मनो कालो इंगड़ी गर। इदिक मानिम उतारा ईद मनो कालो इंगड़ी गर। अन्नेम नाम एरदत गुचा 25 नंबर एरदत। कुँड़ुख़ नू मेद ए गोटंग मनी। कमेंट नू तेंगा, कुँड़ुख़ नू मेद ए गोटंग मनी। तो नाम उन्दुल तो एन्ने प्रैक्टिस सेट era मल लगदत जे नमा गे ओत्था लग्गो। है मला, इदगे एरते के साथ दिम दिमाग नू नमा गे आंसर चिल बरचा कि एवंदा गोटंग मनी से। एतना सेब्बा मंजा केरा ईद बचते बचते का अक्कुन ने पुना बरओर मला अबड़र गे कंफ्यूजन लग्गो, लेकिन ने जे ने पच्चा ने बचा हेलरकदर अबड़र गे कोई ओत्था कत्था मल्ला, है मला। तो कुँड़ुख़ नू मेद ए गोटंग मनी, तो ईद मूंद गोटंग मनी, मूंद गोटंग यानी तीन गोटंग मनी। इदिक मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम 26 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनो। बोलोस, बोलोद, निंगड़ी, खेड़ो। ईद भी मुरुख सेब्बा रई संगी बगरो, ईद भी मुरुख सेब्बा रई, तो नीम स्पीड नुम उतारा चिआ या स्पीड नुम नना। कुँड़ुख़ नू मेद ए गोटंग मनी, 26 नंबर गही मेन्ता मा कुँड़ुख़ नू मेद मेद एकदा मनी तेंगा। बोलोस, बोलोद, निंगड़ी, खेड़ो। 26 नंबर गही नाम आ पच्चा मंजकत केरकदत संगी बगरो, होरमा स्टूडेंट आर पच्चा रअदर, तो इबड़ा मेन्ता होरमी एन्नेम रई, फ्रेंड रिवीजन नना नना, ईद बस हैबिट कमना चिअना रई ओन्टा, है मला, आदत। तो बोलोस बरआ हेलरकी निम्है उतारा, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो बोलोस, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनो इसन, तो इसन मनो बोलोस। अन्नेम नाम एरदत 27 नंबर, कुँड़ुख़ नू मुक मेत एकदा मनो तेंगा। कुँड़ुख़ नू मुक मेत एकदा मनो। इसन ऑप्शन रई आलस, अयंग, जोंख़स, कुक्कोस। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनी तेंगा, आलस, अयंग, जोंख़स, कुक्कोस। तो 27 गही B बरआ लगी एरा हेलरकदन निम्है जमुर गही, अकय दव मानिम, कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनो तेंगना रहचा, तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है 27 गही B मनो कालो अयंग, जे कि नीम होरमर जमुर उतारा ननर की और भी सेब्बा रई अदिन नीम तिंका चिका, होरमर गही जमुर गही मानिम उतारा बरचा। और अन्नेम एरदत नाम 28 नंबर, बोलोस बग्गही मुक मेद एकदा मनो तेंगा। बोलोस बग्गही मुक मेद एकदा मनो, बोलोद, निंगड़ी, जोंख़स, आली। तो बोलोस बक रई, अदिन निंगा मुक मेद नू बदलाना रई संगी बगरो। है मला, तो आद एन्देर मनो कालो, बोलोद, निंगड़ी, जोंख़स, आली। ईद हूँ मुरुख सेब्बा रई, एन्ने एन्दरा ओत्था मल्ला। बोलोस बग्गही मुक मेद एकदा मनो तेंगना रई। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, बोलोस बग्गही मुक मेद मनो कालो, बोलोद, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदिक मानिम उतारा मनो कालो, बोलोद मनो कालो, है मला, इदिक मानिम उतारा बोलोद मनो कालो। अन्नेम नाम 29 नंबर एरदत, 29 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनी तेंगा। इसन आलो मेद एकदा मनो कालो, अल्ला, आलस, जोखस, ममुस। 29 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनो कालो तेंगना रई, अल्ला, आलस, जोखस, ममुस। तो अल्ला बरआ लगी रअदन, सुषमा टोप्पो ही अल्ला बरआ लगी, अल्ला छापा के संगे, अल्ला लोगो के संगे बरआ लगी, अकय दव मानिम। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अल्ला मनो कालो, है ना, अल्ला इदी गही मानिम उतारा मनो कालो। तो गुचा अकय दव, अक्कुन तानु भी निम्है मुरुख दव चिहुट रहचा संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो अल्ला, जे कि जमुर गही अकय दव मानिम उतारा रहचा। तो एन्नेम उतारा नन्ना रई संगी बगरो, है, मतलब एन्नेम उतारा नन्ना रई बढ़िया से। अन्नेम गुचा नाम एरदत संगी बगरो, अब नम्है चिल बरचा एरा हेलरकदन पिंजका। अब नम्है मेन्तारो पिंजका ती। 1 नंबर उतारा कमेंट ना, पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, जे कि इबड़द मुरुख सेब्बा रई, लेकिन रिवीजन नन्ता नन्ता और सेब्बा नन्ता बेद्दन, है मला। पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, अदिन कमेंट ना की तेंगा। नाक, पंचे, सोय, सय। फिर ओत्था मेन्ता हुरो संगी बगरो, लेकिन फिर भी जे अगर नेकिम पुना पुना संगी बगर जोड़ाला मला, अबड़ारिन भी लेके काना रई, अबड़ारिन भी अदी चड्डे एन एन्ने एन्ने सेब्बा सेब्बा भी कभी कभी मेन्ता ले ओंगोरदन, है मला। तो पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, पंचे गोटंग डाँड़ा मनी, है मला, जे कि जामुर गे निम्है ईद सेब्बम मेन्ता रई एंगा लग्गा लगी, जामुर ही मानिम उतारा हूँ चिल बरचा, इदी मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, तो पंचे गोटंग। अन्नेम एरदत नाम दूसरा नंबर एरदत नाम, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। बुधु भगत रअदस अद एका पिंजका हिके। गेरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका और दरब पिंजका। दूसरा नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। चले, जामुर गही एरलदन मानिम उतारा बरआ लगी, बुधु भगत एका पिंजका हिकी, तो इदी गही भी मानिम उतारा मनो कालो नामे पिंजका, जे कि निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम तीसरा नंबर एरदत नाम, तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर एरदत नाम जतरा टाना भगत एका पिंजका हिकी कमेंट ना, जतरा टाना भगत एका पिंजका हिकी कमेंट ना, दूसरा गे C बरचा। अब तीसरा गे नीम कमेंट ना संगी बगरो, जतरा टाना भगत एका पिंजका हिकी। गेरा पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। तीसरा नंबर की उतारा कमेंट ना। जतरा टाना भगत एका पिंजका हिकी, तो इदी गही भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नामे पिंजका। एरा नामे पिंजका नीम इदिन माखे करके संगी बगरो, एक वचन, यानी ओन्टे केला आलस गही पैत नू अख़तारो, है मला, आलो गही पैत नू अख़तारो। अन्नेम नाम गुचा एरदत नाम चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर एरदत, कार्तिक उराँवस एका पिंजका नू बरदस। कार्तिक उराँवस एका पिंजका नू बरदस, अदिन भी कमेंट नक तेंगा। कार्तिक उराँवस एका पिंजका नू बरदस। गोट पिंजका, दरब पिंजका, गेरा पिंजका, नामे पिंजका। कार्तिक उराँवस एका हन्निन बरदस, एका पिंजकन बरदस, अदिन कमेंट नक तेंगना रई। तो नामे पिंजका, अकय दव, निम्है जामुर गही एरलदन बढ़िया उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो नामे पिंजका, जे जामुर मानिम उतारा ननालदर। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत गुचा, फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। पाँचवा नंबर की उतारा कमेंट ना संगी बगरो, फसी टुंगरी एका पिंजका तली। C बरआ लगी एरालदन। नामे पिंजका फंसी टुंगरी एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है C मनो कालो, C नामे पिंजका मनो कालो, है मला। फंसी टुंगरी एका पिंजका मनो कालो, नामे पिंजका मनो कालो। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। और नाम अन्नेम एरदत संगी बगरो, छठा नंबर एरदत, छठा नंबर एरदत गुचा, संखड़ एका पिंजका हिके तेंगा। संखड़ एका पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, नामे पिंजका। छठा गही D बरआ लगी एरा हेलरकदन एन। सुषमा टोप्पो नामे पिंजका बआ हेलरकी रई। संखड़ एका पिंजका हिके तेंगा। संखड़ एका पिंजका हिके कमेंट नू तेंगना रई। अकय दव जमुर गही नामे पिंजका बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नामे कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नामे पिंजका, जेके जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, सातवाँ नंबर एरदत नाम गंगा एका पिंजका हिके तेंगा। गंगा एका पिंजका हिके तेंगा। गरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका, दरब पिंजका। गंगा एका पिंजका हिके तेंगा। गरा पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका या दरब पिंजका। तो C बरआ लगी एरालदन जमुर गही एकदम C बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नामे पिंजका, जे जमुर गही मानिम उतारा बरचा नामे पिंजका। इया एरना रई संगी बगरो का एन्देर गही नामे एन्देर पिंजका नू बरआ लगी, इदिन भी नीम एरा सकदर है मला। गंगा गुट्ठी इबड़ा हुरमी एन्दरा हिके ओन्टा नामे हिके और नामे होआ होआ बआ हेलरकी रई। नामे होआ होआ बआ हेलरकी रई अदी चड्डे। अमर उराँव जोहार। अन्नेम नाम गुचा एरदत आठवाँ नंबर, नेतरहाट परता एका पिंजका हिके तेंगा। नेतरहाट ता परता एका पिंजका हिके तेंगा। दरब पिंजका, नामे पिंजका, गरा पिंजका, गोट पिंजका। हाँ, नेतरहाट परता एका पिंजका हिके कमेंट नू तेंगना रई। 8 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, नेतरहाट परता एका पिंजका हिके, तो ईद मनो कालो नम्है B मनो कालो, नामे पिंजका मनो कालो, जेके मानिम उतारा बरचा, मानिम उतारा बरचा संगी बगरो। अन्नेम नाम 9 नंबर एरदत संगी बगरो, 9th number एरदत नाम, 9वाँ नंबर एरदत नाम, खद्दर एका पिंजका हिके तेंगा। खद्दर एका पिंजका हिके तेंगा। गोट पिंजका, दरब पिंजका, गरा पिंजका या मनगुन पिंजका। 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। जुली मिंज गही 9 गही C बरआ लगी एरालदन और उषा गही भी 9 गही गरा पिंजका बरआ लगी, सुषमा गही भी गरा पिंजका बरआ लगी, 9। खद्दर एका पिंजका हिके 9 गही कमेंट ननके। C गरा पिंजका बरआ लगी एरालदन, सुषमा गही भी रहचा। जमुर कमेंट ना, खद्दर एका पिंजका हिके तेंगना रई। गोट पिंजका, दरब पिंजका, गरा पिंजका का मनगुन पिंजका। जमुर कमेंट ना संगी बगरो, खद्दर एका पिंजका हिके। A उतारा बरआ लगी, अमर उराँवस गही एरालदन A बरआ हेलरकी रई। तो 9 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C चिल बरओ है मला, खद्दर एका पिंजका हिके, खद्दर एका पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो संगी बगरो, कंफ्यूजन मल्ला मन्ना। ईद गरा पिंजका नू बरओ कालो है मला, गरा पिंजका नू चिल बरओ। तो खद्दर एका पिंजका हिके, तो खद्दर नम्है गरा पिंजका नू चिल बरओ है मला। जातिवाचक नू चिल बरओ। अन्नेम नाम 10वाँ नंबर एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर एरदत नाम गुचा, परता एका पिंजका हिकी तेंगा। परता एका पिंजका हिकी तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गरह पिंजका। तो 10 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। परता एका पिंजका हिके तेंगा, गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गरह पिंजका। नीम इदिन भी चिहुट ननके संगी बगरो का ओन्टा भी जे मेन्ता रई आद निम्है करे मिस मा मनो। अगर नीम जेन प्रैक्टिस सेट एन्ने जैसे नन्तादन अइय्या ते एन अगर 30-40 गो मेन्ता होरदन तो नीम चिहुट नन्ना रई कि 30 नू 30सुन सही लवनर अपना हिसाब से भी। काहे कि इबड़ा इतना बार एन प्रैक्टिस नन्तादन कि पूरा सेब्बा मन्ना कहना चाहिए। 30 नू 30सो लवना रई और फिर गलतिन खाली गिनना रई कि एन कै गो गलत नन्दन आ बग्गे नू, है मला? गलतिन खाली गिनना रई कि एन कै गो मलदव नंजकन से। तो अकय दव परता एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, गरह पिंजका मनो कालो संगी बगरो। परता एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो D, गरह पिंजका। और 9वाँ नंबर एरा इसन, खद्दर एका पिंजका हिकी, तो ईद ओन्टे जात नू भी काला लगी, अदिन भी नमा गे ध्यान चिअना रई, है मला? तो 9 नंबर गही मानिम उतारा C मनो कालो, गरह पिंजका। अब ते खद्दर बरओ होले नीम दव कुना उतारा ननके चिके नन होते एन घोख गुचा। अब नम्है इसन बरआ लगी गुन गुनखी। गुन गुनखी मने एन्दरा मनी नीम कमेंट ननके संगी बगरो। गुन गुनखी मने एन्दरा, मतलब गुनखी मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना तो। गुन गुनखी मा, लेकिन फिर भी गुनखी मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना। 10 गही D उतारा बरआ लगी एरा लगदन अक्कुन जता। गुनखी मने एन्दरा मनी संगी बगरो अदिन कमेंट नना। गुनखी मने। गुनखी मने विशेषण बरआ लगी एरा लगदन। अकय दव मानिम गुनखी मने विशेषण बरआ लगी। तो नाम अदिन अक्कुन गुनखी एरोत संगी बगरो विशेषण। विशेषण गही एवंदा डाँड़ा मनी अदिन कमेंट नक तेंगा चिआ। गुनखी गही एवंदा डाँड़ा मनी अदिन भी कमेंट नक तेंगा चिआ संगी बगरो। गुनखी गही एवंदा डाँड़ा मनी अदिन कमेंट नना। तो अकय दव गुनखी गही चार गो डाँड़ा मनी आद भी निम्है उतारा बरआ लगी। चार गो डाँड़ा मनी आद भी निम्है उतारा बरआ लगी अकय दव। जे कि नाम एरोत लेखा गुनखी, चुगुल गुनखी, जोखा गुनखी, गुन गुनखी, है मला? चार गो। या तो नीम इसन भी ऑप्शन तिम भी एरा सकदर संगी बगरो, चुगुल गुनखी, गुन गुनखी, जोखा गुनखी और लेखा गुनखी। अब गुचा इती कुना जे मेन्ता बनासी अदिन नाम एरना गे चिहुट नन्दत। 24 नंबर रई, एंग्है मून्द जोड़ा मनखा गोहला रई, एका गुनखी हिकी तेंगा। एंग्है मून्द जोड़ा मनखा गोहला रई, एका गुनखी हिकी तेंगना संगी बगरो, ईद हूँ मुरुख सेब्बा रई। है मला, ईद हूँ मुरुख सेब्बा रई, अन्ने ओत्था गे एन्दरा हूँ कत्था मल्ला। एंग्है मून्द जोड़ा मनखा गोहला रई, एका गुनखी हिकी, चुगुल गुनखी, गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी। एंग्है मून्द जोड़ा मनखा गोहला रई, एका गुनखी हिकी तेंगा। 24 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नू तेंगा संगी बगरो। जम्मोर गही उतारा बरना चाही। जम्मोर कमेंट ननके। एंग्है मून्द जोड़ा मनखा रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो एका गुनखी मनो कालो, तो इदी गही D मनो कालो संगी बगरो लेखा गुनखी। जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो लेखा गुनखी। अन्नेम 25 नंबर एरदत संगी बगरो, 25 नंबर नाम एरदत, नाक झन कुकोय कोमाड़खा अड़खा तोखा लगनर, तेंगा एका गुनखी हिके। नाख़ जनकू कोयर कोमाड़खा अड़खा तोखा लगनर, तेंगा एका गुनकी हिके। 24 गही D, हाँ, 24 गही D मनी मनो कालो। एंड़ झन नम्है गुस्सा गे अक्कुन इसन जुली मिंजरानर एरा कादन एन। तो 25 गही उतारा नना नीम। नाख़ जनकू कोयर कोमाड़खा अड़खा तोखा लगनर, तेंगा एका गुनकी हिके। ऑप्शन रई, जोखा गुनखी, गुन गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। तो 25 गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, 25 गही मानिम उतारा मनो कालो लेखा गुनखी। ये लेखा जोखा गही पता चलरआ लगी, है मला, ये काय गो आलर रअनर, काय गो मलर आलर, अदी गही पता चलरआ लगी संगी बगरो, इदी चलते ईद मनो कालो लेखा गुनखी। अन्नेम नाम एरदत गुचा 26 नंबर एरदत संगी बगरो, 26 नंबर एरदत, आ कुक्कोस दौ रअदस, एका गुनखी तली तेंगा। आ कुक्कोस दौ रअदस, एका गुनखी तली तेंगनर संगी बगरो, आ कुक्कोस दौ रअदस, एका गुनखी मनो कालो। ऑप्शन रई, चुगुल गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी और गुन गुनखी। 26 गही उतारा नना। आ कुक्कोस दौ रअदस, एका गुनखी मनो कालो, अदिन कमेंट नना निमा गे। तो निम्है जम्मोर गही गुन गुनखी बरआ लगी, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। 26 गही नम्है मानिम उतारा मनो कालो। गुन गुनखी बरआ लगी। तो अकय दौ मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 26 गही गुन गुनखी मनो कालो, है मला, ये एन्देर ले दौ रअदस, गुन अख़तारआ लगी, है मला, आ कुक्कोस दौ रअदस, एका गुनखी मनो कालो, तो ईद गुन गुनखी मनो कालो, जे जम्मोर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 27 नंबर एरदत नाम गुचा, 27 नंबर, अबड़ा आलर एन्देर का लगनर, एका गुनखी हिके तेंगा। अबड़ा आलर एन्देर का लगनर, एका गुनखी हिके, लेखा गुनखी, चुगुल गुनखी, जोखा गुनखी और गुन गुनखी। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। अबड़ा आलर एन्देर का लगनर, तो एका गुनखी हिके तेंगनर संगी बगरो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, अबड़ा आलर एन्देर का लगनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चुगुल गुनखी, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला, अबड़ा आलर एन्देर का लगनर, तो ईद एका गुनखी मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, चुगुल गुनखी मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा चुगुल गुनखी मनो कालो। अदी गही ख़ोख़ा अदी ती मुन्द अन्नेम एरदत, 28 नंबर एरदत, ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगा। ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगा संगी बगरो। अनिमा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। चले, 28 नंबर एरदत नाम, ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगना रई। जोखा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी या गुन गुनखी। ई परता नम्है हिके। तो 28 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। तो चुगुल गुनखी निम्है जम्मोर गही बरआ लगी उतारा, एरा हेलरकदन एन। ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो चुगुल गुनखी, जे कि निम्है 28 गही जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो चुगुल गुनखी मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा, अन्नेम नाम मुन्दा एरदत, आ पेल्लो एड़ा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। आ पेल्लो एड़ा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। ऑप्शन रई, गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। आ पेल्लो एड़ा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। तो गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। सो अक्का दव संगी बगरो निम्है अक्का पत्तारका कभी कभी आदी चड्डे लग्गी का निम्है जम्मोर गही ओन्टाम उतारा बरई, है मला, नन्ना नन्ना उतारा मल बरई, जम्मोर गही मानिम उतारा बरई। अदिन अक्का दव कभी कभी लग्गी संगी बगरो, है मला, कि निम्है तैयारी और बचना अक्का दव रई। लिटिल आयुष अंशु दव पैरी। तो अन्नेम नम अब 30 नंबर एरदत संगी बगरो, 30 नंबर एरदत, हू आलस एन्देर कादस, एका गुनखी की तेंगा। हू आलस एन्देर कादस, एका गुनखी की तेंगा संगी बगरो, लेखा गुनखी, जोखा गुनखी, चुगुल गुनखी, गुन गुनखी। हू आलस एन्देर कादस, अदिन कमेंट नना की तेंगना रई। हू आलस एन्देर कादस। लेखा गुनखी, जोखा गुनखी, या चुगुल गुनखी या गुन गुनखी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 30 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो C मनो कालो, चुगुल गुनखी, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है चुगुल गुनखी, जे निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 31 नंबर एरा, हू मुक्का निंग नासगो हिके, तेंगा एका गुनखी तली। हू मुक्का निंग नासगो हिके, तेंगा एका गुनखी तली। ऑप्शन रई, लेखा गुनखी, चुगुल गुनखी, फिर जोखा गुनखी, फिर गुन गुनखी। हू मुक्का निंग नासगो हिके, तेंगा एका गुनखी हिके। तो एन्नेम उतारा नना संगी बगरो, और एका उल्ला दिम बिड़ना टूड़आ की बरओर, और उल्ला दूसरे उल्ला एन फिर लाइव नू एन मेनोन का ने ने 100% 100 गो नू 90 गो सही लआ की बरचकर, खास करके कुँड़ुख़ नू, है मला, खास करके कुँड़ुख़ नू ने 100 गो नू 90 गो क्वेश्चन आंसर नना की बरचकर एन्ने एन मेनोन, है मला। तो निमे तेंगना रई, इसन तो नीम एन 50 गो नन्तादन, 50 नू 50 सही लओदर चिदर, लेकिन असन ने 50 नू 50 सही लआ की बरदर कुँड़ुख़ नू, है मला। टारगेट गुचा एरोन, ने 50 नू 50 सही लआ की बरदर। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, चुगुल गुनखी मनो कालो, चुगुल गुनखी। और एन तेंगदन संगी बगरो ने अगर डेली डेली लाइव बचआ हेलरकदर मा, अबड़र करे ई सब बड़ी सेब्बा मनो कालो। अबड़र 50 नू 50 लौना के टारगेट उइयोर ले और एन बादन चिदन, है मला। अन्नेम 32 नंबर एरदत नाम गुचा, संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके तेंगा। संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके। जोखा गुनखी, चुगुल गुनखी, और उसके बाद लेखा गुनखी, गुन गुनखी। संग खड़, संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके तेंगा। जोखा गुनखी, चुगुल गुनखी, लेखा गुनखी, गुन गुनखी। तो 32 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो 32 गे एरा लगदन निम्है A हूँ बरआ लगी और B हूँ बरआ लगी। तो संग खड़ अकय दिघा रई, इद एका गुनखी मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो इदी, है मला, जोक्खा गुनखी मनो कालो, एन्देर मनो, अकय दिघा रई, एन्देर मनो कालो, जोक्खा गुनखी मनो कालो, है मला। जोक्खा, हाँ, सुषमा टोप्पो भी जोक्खा बरआ लगी, तो ये ध्यान चिअना रई। अन्नेम नाम 33 नंबर एरदत नाम, 33 नंबर, आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी हिके। आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी हिके। ऑप्शन रई, लेखा गुनखी, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, चुगुल गुनखी। तो 33 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। आलस इंजो धरआ लगदस। आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी मनो कालो, जमुर कमेंट ना। और ईद एन्दरा संगी बगरो ने एरा हेलरदन का नीम 20 जना रअदर और लाइक ओन्टे के नंजकर रअदर नीम। निमा गे लाइक नना गे भी ओत्था लग्गा लगी, लग्गा लगी, एंगा केबा गे लग्गो, तब नीम लाइक ननर, है मला। मतलब क्लास नेका हूँ पसंद मा बरआ लगी। होरमर खाली टाइम पास नना हेलरदर का? है, लाइक बढ़वा 20 नू 20 गो। क्लास नेका हूँ पसंद मा बरआ लगी, लग्गा लगी। मतलब क्लास नेका हूँ पसंद मा बरआ लगी, खाली होरमर टाइम पास नना हेलरदर नीम, अन्ने लग्गा लगी एंगा गे। और पसंद बरआ लगी कम से कम लाइक नचा, अधिकारी मोटिवेशन ख़क्खरी कि हाँ क्लास दव लग्गा लगी, बढ़िया लग्गा लगी, तबे ती बग्गे आलर रअनर, ये तबे ती बग्गे लाइक नंजर, इन्नेम बस मोटिवेशन ख़क्खरी और एन्दरा हूँ मल्ला, है मला। और बस तनी मनी दव कुना कमेंट नंदर ले एरा की खुसमारका लग्गी बस। है मला। तो कम से कम ई सब चीजन मल हन्नी बातआ, ई सब बेकार चीज रई ई सब, है मला। लेकिन फिर भी अब क्लास दव लग्गा लगी कि मल लग्गा लगी अद एंगा एकासे पता चलरो। जूली मिंज बआ लगी बचना नू घुलरका रअदम सर, लेकिन फिर भी, तो क्लास नन्ना नू बिजी रअदम सर। जैसी बात रई, मला, लेकिन नीम थोड़ा सा एन्देर नन और लाइक गुट्ठी नन्ना चिदर मा तो तनी सुना और एंगा भी तनी सुना और ताकत रहत रई, है मला, और दौड़ रहत रई कि हाँ, इबड़र गे क्लास गुट्ठी पसंद लग्गा लगी, फिर कमेंट बढ़िया बढ़िया नंदर होले पढ़ार की और दव लगी, खुसमारका लगी, है मला, कमेंट गुट्ठी नंदर होले। तो ई सब मझी मझी नू नन्ते रहना रई, काहे कि और ई सब कत्थन ध्यान चिअना रई, काहे कि अधिकरम ते एमा गे पता चलरई, नहीं तो फिर एमा गे लग्गी कि अरे एन्दरा फायदा, खाली होरमर खाली मतलबी रअनर का। तो कोई बात मा, एन जैसे आपको ना 1 घंटा मन्ने वाली और एरा ओन्टे केला लाइक एरा करदन, तो मेद्दो नू बारी मला। अन्ने, मतलब नेका हूँ पसंद मा बरआ लगी का क्लास, खाली होरमर चलो जो मिल रहा है उसको लो, खाली अधिक चक्कर में अदर का अन्ने बार की। एन याद नन्तान चिदन, लेकिन नीम इया तनी सुना ध्यान चिआ, एंगा गे तनी सुना बढ़िया लग्गी है मला, ई बग्गे आलर रअनर, ई बग्गे आलर लाइक नंजकर रअनर, यानी क्लास पसंद बरआ लगी एन्ने। और दव दव कमेंट नना अधिकरम तो एमा गे मोटिवेशन ख़क्खरई, खास करके कि हाँ क्लास ओन्द्रा डेली डेली अन्ने बेसे। चले गुचा, अक्कुन जता निम्है परफॉर्मेंस हुरमी ठीक रई संगी बगरो, हुरमी निम्है मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत नाम आगे एरदत, जे कि अक्कुन जता एन दो तीन गो हन्नी नू ईरकन एन नन्ताचकन, जैसे का एकासे का अक्कुन एन नन्ताचकन, एन पिंजकन भी नन्ताचकन चिकन, गुनखिन भी नन्ताचकन चिकन, और दो तीन गो हन्नी नू नन्ताचकन जे निम्है बढ़िया परफॉर्मेंस रहचा है, मतलब अब इया भी नना चिआ नीम, और लास्ट इदर, मतलब इदिम लास्ट मला और अक्कुन 30 गो मेन्ता चलरो, 30 गो चाहे 20 गो रई, इदिया भी नीम बढ़िया नना चिआ। गुचा ओरे नन्दत 1 नंबर ते, कत्थखीरी पुथी एका बछर बीड़रा, कत्थखीरी पुथी एका बछर बीड़रा, 1990, 1980, 1985 और 1992। तो कत्थखीरी पुथी एका बछर बीड़रा, अदिन निमा गे कमेंट नना की तेंगना रई। फ्री एजुकेशन की मोल मल लग्गी सर, है मला? हाँ, आ बात गा रई दिम, तो फिर निमा गे अगर वही बात होले फिर पेड क्लास चिआ गे लग्गो एंगा यूट्यूब नू, यूट्यूब नू भी सिस्टम रई। का नीम 200 रुपया पेड नना पर मंथ और क्लास एरा ओंगदर, एन्ने सिस्टम रई। मगर एन अदिन मा ऑन नना हेलरकदन, आद एंग्है हन्नी रई, एंग्है महबा रई, है मला। एन अदिन ऑन मा नना हेलरकदन, आद एंग्है महबा रई। नहीं तो ज्वाइन बटन चिअर की अइय्या भी सिस्टम चिच्चकी रई कि 200 रुपया दो, उसके बाद ऑनलाइन टेस्ट करो। एन्ने। 200 रुपया, 300 रुपया एकासे बओर अन्ने। होरमर गे ढिबम चिअना विचार रओ होले फिर अन्ने भी नन्तारओ, एन्दरा दिक्कत रई। चले, कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा संगी बगरो, कत्थखीरी पुथी। चले, अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा, तो ईद बीड़रा नम्है 1990 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। अक्कुन नाम तो ईरका रहचकत कत्थाइन ती ईरकम रहचकत जोक मेन्ता, लेकिन अक्कुन अब नाम जे ई मेन्ता सेट जैसन रई, अइते कुना नाम एरकदत। कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा, तो इदिग मानिम उतारा मनो कालो 1990, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, है मला। कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा। कत्थखीरी पुथी। कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा। ऑप्शन रई 1990 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, मानिम उतारा मनो कालो। अन्नेम दूसरा नंबर एरदत, कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर। कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर। कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर संगी बगरो। अदिन नीम कमेंट ना, ऑप्शन रई नय तूड़, दोय तूड़, दोय ओन्द अरा दोय एंड़। और फिर D option रई BA जोक्खा ता। कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर। 11 और 12, दोय ओन्द अरा दोय अरा दोय तर। चले, कत्थसोर अरा कत्थखीरी पुथी एका टूड़ ता ख़द्दर बचनर, तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, दूसरा मनो कालो 11 और 12 क्लास ता, जेक सुषमा टोप्पो गही मानिम उतारा बरआ लगी, तो इदिग ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कत्थसोर अरा कत्थखीरी पुथी एका टूड़ ता ख़द्दर बचनर। तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला। अब A बअदन C मनो कालो, दोय ओन्द अरा दोय एंड़ ता डाँड़ा ता, है मला। इदिग मानिम उतारा C मनो कालो। कत्थसोर अरा कत्थखीरी पुथी एका टूड़ ता ख़द्दर बचनर, तो इदिग मानिम उतारा मनो कालो नम्है दोय ओन्द मनो कालो, दोय ओन्द अरा दोय एंड़। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा। अन्नेम तीसरा नंबर एरदत नाम मेन्ता, तीसरा नंबर मेन्ता एरदत नाम, कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली। ऑप्शन रई जूलियस तिग्गा, जतरा भगत, एडमंड टोप्पो, निर्मल मिंज। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली। ऑप्शन रई जूलियस तिग्गा, जतरा भगत, एडमंड टोप्पो और निर्मल मिंज, डॉक्टर निर्मल मिंज। तो तीसरे नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो, जमुर गही कमेंट नना रई, कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली। तो अकय दव निम्है जमोर गही एरालदन, मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली, तो इदी मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, इदी मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, एडमंड टोप्पो। है मला, इदी मानिम उतारा मनो कालो, एडमंड टोप्पो। और होरमर एंगा लग्गा लगी, अक्कुन जे कत्था बाचकन अदी करे होरमर एल्चा एल्चा उतारा चिआ हेलरकदर का एन्दरा, तो निम्है स्पीड उतारा मल बरआ लगी, अन्ने जे मल याद के हिसाब करे एरा हेलरकदन एन। है मला, अन्नेम गुचा नाम दत और बिंदास उतारा नन्ना रई, बेझिझक अन्ने, है मला, स्पीड उतारा नन्ना नीम। 4 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रा। कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रा संगी बगारो। चौथा नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रा। कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी। अमर उराँवस बअर कादस कि लाइक मल नना लगियर सर। अदी चलते बाचकन तो हड़बड़ाल अंड़सिया हूँ केरा आधा, लेकिन होरमर गोसारर केरर, होरमर लग्गा लगी निझड़ियर केरर, और क्लास मजा मल बरआ लगी अन्ने। मतलब हँसी ठुठी नन्ते मतलब क्लास नन्ना रई, जैसे एकासे क्लास बितरा केरा पता हूँ मा चलरा, और मतलब दव लगना चाहिए, है मला, इमरजेंसी नू बचआ हेलरकदम अन्ने मल मन्ना चाहिए। कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रकी रहचा। तो सुषमा टोप्पो गही अकय दव मानिम उतारा बरआ हेलरकी रई, पहला ओरे नू नम्है 2005 नू बीड़रकी रहचा और सेकंड नंबर 2008 नू बीड़रकी रहचा, है मला। अकय दव मानिम उतारा बरआ लगी, तो इदी मानिम उतारा नम्है B मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर नू बीड़रा, तो 2005 ईस्वी चान नू बीड़रा। अन्ने पाँचवा नंबर एरदत संगी बगारो, पाँचवा नंबर, कत्थसोर पुथी हिके, डंडी, कत्थडंडी, खीरी, कत्थखीरी। तो कत्थसोर पुथी हिके, एन्दर पुथी हिके, डंडी, कत्थडंडी, खीरी, कत्थखीरी। तो इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, कमेंट ना। कत्थसोर पुथी हिके, डंडी, कत्थडंडी, खीरी, कत्थखीरी। कत्थसोर पुथी हिके, डंडी, कत्थडंडी, खीरी, कत्थखीरी। तो पाँचवा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, D मनो कालो, जे निकिम निकिम B भी नना हेलरकदर, एरा हेलरकदर। इदी गही मानिम उतारा मनो कालो D संगी बगारो, इदी एन्दर पुथी हिके, कत्थखीरी पुथी हिके, है मला। पाँचवा नंबर नम्है मेन्ता मंजकी रई, कत्थसोर पुथी हिके, इदी एन्दर पुथी हिके, तो कत्थखीरी पुथी हिके, है मला। ओन्दुल उल्ला निमन संगी बगारो, डंडी एकासे पुथिन बअनर, खीरी एकासे पुथिन बअनर, कत्थडंडी एकासे पुथिन बअनर, कत्थखीरी एकासे पुथिन बअनर, इदिन भी तेंगोन चिओन, है मला। ओन्दुल जेक निम्है डाउट रई आद क्लियर मनो कालो, बढ़िया से मतलब दुयोन इमेजिंग ननर की। अन्नेम छठा नंबर गुचा एरदत, पुना खोर पुथी नेखय टूड़का तली, पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई इंद्रनाथ भगत, मतलब इंद्रजीत भगत असन टूड़चका रई, अम्मा इंद्रनाथ दिम रहचा, काहे कि इंद्रजीत एरालदन B number नू ऑप्शन रई। इंद्रजीत उराँव, लोहरा उराँव, फगुआ उराँव। छठा नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, उषा बआ लगी मला सर, इया तो डंडी रई, एन्ने बआ हेलरकी रई, पाँचवा नंबर नू पुना खोर पुथी नू मला। कत्थसोर पुथी की पुना खोर पुथी रअना होले फिर इया हनी रहचा, मल रहचा इया ठीक रई, अगर निंगा इया डाउट रई तो पूरा कंफर्म नना की तेंगोन, है मला। ओन खमाइन भी एरोन लेओन, उसके बाद तेंगोन। उसे जैसे अक्कुन पुना खोर पुथी, इया तो कंफर्म रई अक्कुन इंद्रजीत उराँवस टूड़चकादस, तो इया नीम दूसरा बओर ता तो मना मा सकी, लेकिन अइया अगर निमा गे डाउट रई तो एन अदिन क्लियर ननोन, है मला। अक्कुन कत्थखीरिम रहचा, पुना खोर पुथी नेखय टूड़का हिके। तो इदी गही मानिम उतारा नम्है एन्दर मनो कालो, B मनो कालो, इंद्रजीत उराँव मनो कालो, है मला। इदी माने छठा नंबर की मानिम उतारा मनो कालो इंद्रजीत उराँव। अच्छा, और अगर इय्या गे कत्था रई, छठा नंबर की दिम कत्था रई, अम्मा पाँचवा नंबर की, कत्थुर पुथी हिके, एन्देर पुथी हिकी, होले नीम भी एन्नेम गेस ननर की, मतलब तिंकरदर का कत्थखीरी का नीकिम कन्फर्म रअदर कत्थखीरी पुथी हिकी से। पाँचवा नंबर की मतलब कन्फर्म रअदर कि कत्थखीरी पुथी दिम हिकी से। नीकिम 100%। पहें एन बचचका रअदन, अइय्या तो एंगा गे पता रई। हाँ, एदा सिंगर सुखरमानी बाहर की रहलवा। मल एथरआ लगी। इतना चाहिए, सिंगर सुखरमानी के एरा बरआ की रई कि 100% कत्थखीरी पुथी हिकी। तो ठीक रई, नीम भी इदिन पिन लआ चिआ कि एन्देर पुथी हिकी, कत्थखीरी पुथी हिकी, है मला। और अगर अन्नेम फिर रई तो एन फिर ओन खेमा एरर की निमन एन तेंगदन एन मुन्ता क्लास नू। उसे एन कत्थखीरी बरचकादन तो निम्है डाउट रई तो जाहिर बात रई एंगा भी फिर एरा बलो। एकदा एकदा दिम कन्फर्म रअत रई, एकदा एकदा दिम तनी नीम बअदर तो एन भी डाउट नू मंदन कादन। चले अन्नेम एरदत गुचा सातवाँ नंबर एरदत नाम। सातवाँ नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिके। कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिकी। कुँड़ुख़ कत्थाय, खीरी, लीला, डंडी। सातवाँ नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिके। सातवाँ की मानिम उतारा मनो कालो कमेंट ना। कत्थाय। चले, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिके, तो ईद हिकी संगी बगरो कत्थायन हिकी, है मला, कत्थायन यानी व्याकरण, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिके, तो ईद हिकी कत्थायन पुथी, है मला। लेकिन अगर जब संगी बगरो इदिम भी फिर इसन अगर एन्ने भी मेन्तारात रई कि दव बिल्ली एन्देर पुथी हिकी, दव बिल्ली एन्देर पुथी हिकी, एन्ने भी मेंजा चिच्चा, अबाकिन निमा गे मेन्ता नू बढ़िया से एरक लग्गो। दव बिल्ली एन्देर पुथी हिकी, कमेंट नना संगी बगरो, दव बिल्ली एन्देर पुथी हिकी। दव बिल्ली एन्देर पुथी हिकी, त एन्देर पुथी नीम कमेंट ननदर, कमेंट नना। दव बिल्ली एन्देर पुथी हिकी। कत्थडंडी बरआ लगी। जीटेट का अक्कुन तो खाली एन इदी खाली नन्तालदन, जेएसएससी सीजीएल की खाली अक्कुन इदी अक्कुन तैयारी मना हेरकी रई। उसके बाद एन अगला महीना ते तेंगोन कि एन्देर की क्लास मनतारो, एन्देर की मा क्लास मनतारो स्पेशल से। अक्कुन इदी ही कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी संगी बगरो कत्थडंडी पुथी हिकी, है मला, एन्देर हिकी तो कत्थडंडी पुथी हिकी। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर, 8वाँ नंबर नाम एरदत, 8वाँ नंबर नाम एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई इंद्रजीत उराँव, जूलियस तिग्गा, जमुवा कुजूर, दौले कुजूर। 8वाँ नंबर रई, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। इंद्रजीत उराँव, जूलियस तिग्गा, जमुवा कुजूर और दौले कुजूर। मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़चकी रई। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन निम्है। सूरज जेक जमुर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। और इदी ते खोखा मेंजका रहचकन का, दव बिल्ली पुथिन ने टूड़चकी रई, दव बिल्ली हाँ, अमारस भी कथडंडी बआ हेलरकदस। चले, अच्छा ठीक रई, कन्फर्म अइय्या। अच्छा, इदिन नीम हनी ननके, दव बिल्ली पुथी ने टूड़चकी रई अदिन भी कमेंट नक तेंगके चिके, जेक नीम तिंकर कथडंडी पुथी, लेकिन इदिन ने टूड़चकी रई अदिन भी कमेंट नना संगी बगरो, जे दव बिल्ली पुथी रई अदिन ने टूड़चकी रई अदिन भी कमेंट नक तेंगा। बिमल टोप्पो बआ हेलरकी रई, हन्नी गही उषा गे एरालदन। दव बिल्ली पुथी ने टूड़चकी रई अदिन कमेंट नना तो। सुषमा टोप्पो बआ लगी प्रोफेसर बसंती कुजूर। और नेखा दिम दव बिल्ली पुथी ने टूड़चकी रई। दव बिल्ली पुथी ने टूड़चकी रई। और नीकिम कमेंट नना। दव बिल्ली पीसी बेक भी बरआ लगी एरा हेलरकदन एन, अमर उराँवस गही भी। और बसंती कुजूर हूँ बरआ हेलरकी रई। तो दव बिल्ली पुथी ने टूड़चकी रई कमेंट नना और एन्दरा एन्दरा निम्है उतारा बरई। और नीम कंफ्यूज मंदर इसन दे कि फिर एंगन भी कंफ्यूज नना हेलरदर नीम एन्ने एरदन। तो ई दव बिल्ली पुथी संगी बगरो प्रोफेसर बसंती कुजूर टूड़चकी रई है मला। और एन्ने भी रात्रि संगी बगरो ईरका रअदन एन का दव बिल्ली पुथी ने टूड़चकी तो प्रोफेसर बसंती कुमारी। तो कुमारी असन केतनो रओ लेकिन कुजूर भी रओ एरके, कुजूर ओलन लगवाके, काहे कि प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर भी रई और प्रोफेसर बसंती कुमारी भी रई, है मला। इहे निमा गे तनी सुना ध्यान चिअना रई, बसंती कुजूर नू ध्यान लगवाना रई, है मला। गुचरने एरदत नाम, 9वाँ नंबर एरदत नाम, चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई। चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई, ए ग्रिगनाड, डब्ल्यू जी आर्चर, अहलाद तिर्की, इग्नेस कुजूर। तो ई 9 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना। चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई। तो चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई। अच्छा, कथबिल्ली, है मला, हाँ। तो दव बिल्ली मेंजका रहचकन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है रेभ ए ग्रिगनाड, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है रेभ ए ग्रिगनाड, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचकी रई। सिंगर सुखरमनी बआ लगी कि एग्जाम में आया था सर सेमेस्टर 6 में। हाँ, चिच चेंप टीपा ने टूड़चकी रई, है मला। सकुल उराँव दव पैरी साहेब, दव पैरी, अक्कुन निंग्है दव पैरी मना लगी, नम्है क्लास मुंजरने वाला रई, और ओन घंटा मंजा केरा नम्है क्लास, तब दव पैरी मना लगी। फिर नीम अक बकवास कि जब एग्जाम अंड़सी काली, तब सर सेमेस्टर 6 गही एग्जाम रई नेला पढ़ता। तो कौन सा एन पहाड़ धसतोन चोन उन्दुल नू, या तो फिर नीकिम अक बकवास न कि सर, अब एंग्है जेएसएससी सीजीएल एग्जाम अंड़सिया केरा सर, तो एन्देर नना 1-2 दिन नू कुछ ऐसा तेंगा चा कि अब पूरा हन्नी मतलब पार मनो कालो जेएसएससी सीजीएल। हम लोग कोनो दवाई थोड़ी है कि एन घोड़ा कोन्तोन चोर, उसके बाद नीन ठीक, और नीन काले कि एग्जाम पास मने काले, या हुरमी आंसर बरआ रो, और इसन 3 महीना ते ने लक्की रई अधिक ठिकाने मल्ला, है मला। और निमन एक दिन नू पढ़तोन चेन, पहाड़ धसतोन चोन। अन्ने अन्ने भी तो आल रअनर ढेरे, जे कि अक्कुन एन लाइव बरआ बअदन, तो मल बरनर, और फिर अबड़र फिर बओर कि लाइव बचता सर, लाइव बचता सर, मल क्लास बरओ होले। हाँ, जूली कुमारी गे लग्गा लगी, खोखा खोखा कमेंट बरआ लगी, जे अक्कुन उतारा बरचा, दव बिल्ली, बसंती कुजूर। अन्नेम 10वाँ नंबर एरदत नाम गुचा, 10वाँ नंबर एरदत नाम, आना अदी मुंजुरना मल्ला बिनती ने टूड़चकी रई। आना अदी मुंजुरना मल्ला बिनती ने टूड़चकी रई। ईद भी इम्पोर्टेंट मेन्ता रई संगी बगरो, ईद भी इम्पोर्टेंट मेन्ता रई। अना आदि मुंजरना मल्ला बिनती ने टूड़चकी रई। जूलियस तिग्गा, फगुआ उराँव, सआयता उराँव और जम्बुआ कुजूर। 10वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। अना आदि मुंजरना मल्ला बिनतिन ने टूड़चकी रई। ऑप्शन रई जूलियस तिग्गा, फगुआ उराँव, सआयता उराँव और जम्बुआ कुजूर। ए बरआ लगी और सी बरआ लगी, सिंगर सुखरमनी की ए 100%। 100% का मतलब निमका सही गलत चिओर, अदिन भी नीम गलत ननो चिओर नीम। तो अना आदि मुंजरना मल्ला बिनती ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस संगी बगरो सआयता उराँवस। इदी मानिम उतारा मनो कालो नम्है सी मनो कालो, सआयता उराँवस टूड़चकादस है मला। कोई दिक्कत मा, एका बारी में एका बारी मनी काली, लेकिन नमा गे गलती करे सिखिरना रई है मला। ईद अब मेद्दो नू कोरना काना चाहिए कि अना आदि मुंजरना मल्ला बिनती ने टूड़चकी रई, तो आयता उराँवस टूड़चकादस है मला। अके दव, दव चिहुट रई निमा गे, चिहुट नन्ना रई एन्ने, कोई दिक्कत मल्ला। चले अन्नेम नम एरदत, कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। 11 खाली नीम नंदर ले एंगा एकासे पता चलरओ। तो 11 की सी, कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी, तो ईद मुन्द गोटंग मनी, तीन गो मनी संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो तीन गो मनी, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, सी मनो कालो, मुन्द रूपे ती मनी। इदी गही मानिम उतारा मनो कालो, मुन्द रूपे ती मनो कालो। अन्नेम नम 12 नंबर एरोत नम, 12 नंबर ओक्कना ही बिड़दो बक तेंगा। ओक्कना ही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई पोलना, इजना, तोकना, कुद्दना। ओक्कना ही बिड़दो बक तेंगा। पोलना, इजना, तोकना, कुद्दना। 12 ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, ओक्कना ही बिड़दो बक तेंगना रई, पोलना, इजना, तोकना, कुद्दना। ओक्कना ही बिड़दो बक तेंगना रई, पोलना, इजना, तोकना, कुद्दना। तो 12 गही एरालदन निम्है जमुर गही बी बरआ लगी संगी बगरो, जे कि मानिम उतारा रई। ओक्कना ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, इजना मनो कालो। जे कि ने बुझुरआ लदर अबड़ा गे मुरुख सेब्बा मन्ने वाला रई। और ने मल बुझुरआ लदर अबड़ा गे ओत्था मनो। लेकिन एंगा गे अकय खुसमारका लग्गी कि नीम जेतना एंग्है गने लाइव क्लास बचदर जमुर कुँड़ुख़ बुझुरदर है मला। ओक्कना बक ही बिड़दो बक मनो कालो इजना। अन्नेम नम 13 नंबर एरदत नम, बुझुरअर तेंगा, कुन्दरो बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी, एन्दरा हिकी। बुझुरअर तेंगा, कुन्दरो बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी, एन्दरा हिकी। पड़चाचा, चरखा, उगता, लाइट बरहा। बुझुरअर तेंगना रई, कोहाँ पच्चो बीरी सन्नी एन्दरा हिकी, पड़चाचा, चरखा, उगता, लाइट बरहा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो उगता, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो उगता। अन्नेम 14 नंबर एरदत नम, 14 नंबर एरदत नम गुचा। छौ पाँच नन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। छौ पाँच नन्ना बै तुर्रा गही माने तेंगना रई। कचकचरना, धुकचुकुरना, हायकट मन्ना, किरिया मोख़ना। छौ पाँच नन्ना गही बै तुर्रा गही माने तेंगा। कचकचरना, धुकचुकुरना, या हायकट मन्ना, या किरिया मोख़ना। छौ पाँच नन्ना बै तुर्रा गही माने तेंगना रई, कचकचरना, धुकचुकुरना, हायकट मन्ना कि किरिया मोख़ना। 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। छौ पाँच नन्ना बै तुर्रा गही माने मनो कालो नम्है सुशांत उराँव A उतारा नलदस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है धुकचुकुरना मनो कालो संगी बगरो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो धुकचुकुरना। छौ पाँच नन्ना बै तुर्रा गही माने धुकचुकुरना मनो कालो। अन्नेम नाम 15 नंबर एरदत संगी बगरो, 15 नंबर, अल्ला ही बग्गे गनिया मनो। अल्ला ही बग्गे गनिया मनो, अल्लद, अल्लर, अल्ला गुट्ठी, अल्ला गने। अल्ला ही बग्गे गनिया एन्दरा मनो कमेंट नन्ना रई। अल्ला ही बग्गे गनिया मनो अल्लद, अल्लर, अल्ला गुट्ठी, अल्ला गने। तो मुरुख से बरई। 15 गही C बरआ लगी एरा हेलरकदन निम्है जमोर गही। अल्ला ही बग्गे गनिया एन्दरा मनो कालो, तो अल्ला गुट्ठी मनो कालो, है मला। अल्ला ही बग्गे गनिया एन्दरा मनो कालो, तो अल्ला गुट्ठी मनो कालो। इदी गही मानिम उतारा C मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, अल्ला गुट्ठी। अन्नेम नाम 16 नंबर एरदत संगी बगरो, 16 नंबर एरदत नाम, पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। बिहारी लकड़स गे, जुएल लकड़स गे, इग्नेस कुजूरस गे, आयता उराँवस गे। पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई। 16 गही मानिम उतारा एन्देर मनो कमेंट नना जमोर। तो पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई। तो अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। इदिनुम तो एरा की कुसमारका लग्गे, है मला। नीम जेतना रअदर बचउर रअदर, टूड़ुर बचउर रअदर, और जमोर गही मानिम उतारा बरई, है मला। 100 नू 100%, यानी नीम 30 गो नू 25 गो, या नीम 30 गो नू 30 गो एन्नेम नीम उतारा नना हेलरकदर, है मला। एन एरा हेलरकदन जे निम्है जमोर गही बढ़िया प्रैक्टिस रई। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, जुएल लकड़स गे। है मला, पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो जुएल लकड़स गे। है मला, 17 नंबर, राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा भाखा गही टूड़ना बचना मनी। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा भाखा गही टूड़ना बचना मनी। अख, नय, दोय, दोय ओन्द। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा भाखा गही टूड़ना बचना मनी। अख, नय, दोय, दोय ओन्द। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा भाखा गही टूड़ना बचना मनी। अख, नय, दोय, दोय ओन्द। तो ई 17 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 17 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, नय भाखा गही, है मला। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा भाखा गही टूड़ना बचना मनी, नय मनो कालो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, नय भाखा गही टूड़ना बचना मनी। अन्नेम 18 नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली। कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली। सै निर्मल मिंजस, सै दुखा भगत, एडमंड टोप्पोस, पीयूष लकड़स। तो 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तउ ने तली? सै निर्मल मिंजस, सै दुखा भगत, एडमंड टोप्पोस और पीयूष लकड़स। तो अकय दव इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो कुँड़ुख़ टूड़ना बचना ओरे नन्तउ ने हिके तो सै डॉक्टर निर्मल मिंज। है मला, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा अकय दव ओरे नन्तउ ने तली तो डॉक्टर निर्मल मिंजस तलदस। अन्नेम 19 नंबर, कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर? कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर? कुँवार, कातिक, भादो, अगहन। कुँड़ुख़र एका परब नू, एका चंदो नू करम परब मनवानर? भादो बरआ लगी रलदन, 18 गही ए बरआ लगी रलदन। 19 नंबर कमेंट ननके संगी बगरो, कुँड़ुख़र भादो एकादशी नू। तो कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर? तो 19 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, एकैया भादो एकादशी नू। 19 नंबर, कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, भादो एकादशी नू करम परब मनवानर। और एकटी कमेंट नक तेंगके संगी बगरो, कुँड़ुख़र करम मनवानर, अइय्या एवंदा गोटंग डाँड़ा खंडनर संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगा, कुँड़ुख़र करमन एवंदा गोटंग डाँड़न पूजा नन्नर? कुँड़ुख़र करमन एवंदा गोटंग डाँड़न पूजा नन्नर? एन्ने भी मेन्ता मिनी संगी बगरो, है मला, कुँड़ुख़र करमन एवंदा गोटंग डाँड़न पूजा नन्नर? तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना तो। मुन्द, मुन्द, मुन्द बरआ लगी रहे का दनेन। हाँ, तो कुँड़ुख़र एका चंदो नू करम परबन मनवानर, तो आद तो भादो एकादशी नू मनवानर दिम, फिर मतलब एवंदा गोटंग डाँड़न पूजा नन्नर संगी बगरो, तो मुन्द गोटंग डाँड़न पूजा नन्नर, तीन गो डाँड़न पूजा नन्नर, है मला, एन्ने भी मेन्ता मिनी चाही, तो इदिन अख़ना रई। और नाम तो जमुत होरमर करम मनवादर दिम। चले एक बार नीम जमुर कमेंट नना की तेंगा तो ने ने करम मनवादर अबड़ा यस नू कमेंट ननके और ने ने मल मनवादर अबड़ा नो नू। या ने ने मनवाचकादर अबड़ा यस नू कमेंट नना तो करम और ने ने मल मनवाचकादर अबड़ा नो नू कमेंट ननके। यस नू कमेंट नना। ने ने मनवाचकादर अबड़र और ने ने मल मनवाचकादर अबड़र नो नू। आ कुक्कोर अबड़र यस नू अबड़र दिम कमेंट ननके जे ने उपवास उइकादर, करम उल्ला उपवास ने उइकादर। करम उल्ला कुक्कोर उपवास भी उइनर है मला। अबड़र भी कुक्कोर अने उइके मतलब यस नू कमेंट ननके, करम ने ने मनवाचकादर अबड़र भी यस नू कमेंट ननके। उपवास उइकादर, जैसे करम उल्ला इन्ना करम खंडो तो उपवास उइनर कुक्कोर। कुकेर भी उइनर, संगे संगे कुक्कोर भी उइनर, हने मेना हेलरदन अबड़र करी भी। चले, तो नीम ढेर बग्गे आलर उइकादर, मतलब जामोर दिम नीम एन बआ ओंगदन, जामोर गे यस यस बरआ लगी। तो अकय दव, मतलब करम मनवाचकादर एंग्है बाने मतलब इदिम रई का इया कोई डाउट मल्ला है मला, एवंदा गोटंग खंड डाड़ा तीन गो, फिर खंडो बेरे एकासे डंडी पाड़नर, फिर जावा खोसो बेरे एकासे डंडी पाड़नर, फिर करम बोहआ होआ हेरनर होले दूरा दूरा कुत्तन बाकी एकासे डंडी पाड़नर, इबड़ा हुरमी निमा गे तब पता रई नीम अपन खन करे ईरका रअदर, है मला, तंगआ खन करे ईरका रअदर। गुचा अन्नेम एरदत नाम, 20 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। जतरा काना ती मुन्द, सेंदरा काना ती मुन्द, मेला काना ती मुन्द और पेठ काना ती मुन्द। कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। जूली कुमारी यस बआ लगी। हाँ, सरोज बआ हेलरकदस का राजी करम, दसाई करम और दिवाली करम हूँ मनी। हाँ, ढेर गुसन नन्ना नन्ना गुसन नन्ना दिम मला। फिर उसके बाद रोगे करम गुट्ठी मनवानर, ढेरेम रकम की नम्है कुँड़ुख़र मनवानर। ओ, अमर उराँवस गही कमेंट बरआ लगी, कुंवार कौन महीना को बोलते हैं, एन्ने कमेंट बरआ लगी। तो नीम तेंगा संगी बगरो कमेंट नू आस गही डाउट भी क्लियर नना चिआ जे कुंवार कौन एकदा महीनन बअनर, नीम भी कमेंट नक तेंगा चिआ संगी बगरो। तो अदिक भी कुंवार एकदा महीनन बअनर अदिन आसिन कन्फ्यूजन दूर नना चा। कमेंट ना, चाँड़े कमेंट ना तो कुंवार एका महीनन बअनर स्पीड नू। ठीक रई, एन्ने छोटे छोटे सन्नी सन्नी चीज नाम नीम मा बुझुरओर तो अदिन मेन्ना रई। ये लजना शरमरना की कत्था एन्दरा हूँ मल्ला। आस गही समझ मल बरआ ली, आस मेंजस, लेकिन इन्ना फिर तिंका के बाद आस एका उल्ला हूँ मल मुदरओस, है मला। नीम कमेंट ना तो कुंवार एका चंदोन बअनर से चाँड़े कमेंट ना चाँड़े निकिम भी। कुंवार एका चंदोन बअनर चाँड़े कमेंट ना निकिम भी। नवंबर, कार्तिक, अगस्त बरआ लगी, बाप रे। और कुंवार, कार्तिक, सितंबर। और तो नीम एकदम एन्ने डाउट नीम एकदम पूरा क्लियर नना बेद्दा संगी बगरो होले निमन ओन्टा कत्था तेंगोन चिओन का नम्है जे चंदो मनी आद पूरा गही चंदो मनम मा मनी, है मला। जैसे का नीम एरोर नम्है जे चंदो मनी आद पूरा चंदो गही मनम मा मनी। नाम मा हन्नी नू अख़दत का, हिंदी नू अख़दत का नाम बाचा कि 1 से 30 तक ले बितरा तो एक चंदो बितरा केरा, लेकिन नम्है कुँड़ुख़ नू मनी संगी बगरो, नम्है कुँड़ुख़ नू मनी 1 से 15 दिन तक मान के चला, अक्कुन पूस चलरआ लगी, तो 1 से 15 तारीख तक या 15 तारीख ख़ोख़ा तरला दित्ता दरो और 15 तारीख 1 से, या मतलब जे 15 से 30 तारीख तक ख़ोख़ा तरला दरो और 30 ते फिर माने 5 तारीख तक आगे तरला दरो। ईद नम्है एड़ो मिला के ओन्टा महीना मनी, है मला। ईद नम्है एड़ो मिला के एन्दर मनी कली ओन्टा महीना मनी, है मला। तो एन्ने नम्है कुँड़ुख़र नू एरनर, जैसे फरवरी, फरवरी अगर नाम इदिन बुझना के चिओत नोत फरवरी, होले फरवरी नीन एरे जनवरी उल्लन 15 से 30 तारीख और 30 तारीख ते फरवरी उल्लन हनी 15 तारीख गुट्ठी। इदिन नाम बोध की माघ, एन्ने बेसे अबड़र नन्नर, माघ या जनवरी, एन्ने इदिन दुयो तरले आधा आधा मेसार के उसके बाद इया दुयो तरले आधा आधा मेसार कोन, उसके बाद इया नम्है ओन्टा चंदो मनी। अदी चलते निम्है भी कन्फ्यूजन रई का कुंवार एकदा महीनन बअनर, एकदा चंदोन बअनर, है मला। तो नम्है चंदो के हिसाब करे, ना मला, चंदो के हिसाब करे, इसीलिए निम्है कन्फ्यूजन मना लगी, जे कि अक्टूबर नवंबर नाम बआ ओंगदत, नाम कुंवार बआ ओंगदत, है मला। आ बेड़ा नू नाम कुंवार बआ ओंगदत, कुंवार चंदो बआ ओंगदत, अक्टूबर नवंबर। ओ, तो सरोज उराँव बआलदस चंदो हिसाब ती बलदन। हाँ, एकदम ईद कन्फ्यूजन नन्ना बेसे दिम, हनी मेन्ता रई, सबिता एक्का जोहार, क्लास मुंजरने वाला रई तब, तो इया नम्है एन्नेम कन्फ्यूजन बेसे रई, हाँ, मला, इदिन भी एक बार बढ़िया से नमा गे बुझवाअक पड़ारो, जैसे एंगा बुझवाना पड़ारो, तब उसके बाद समझ नू बरो, जैसे ईद अन्नेम मनी 15-15 दिन नू एरनर, इसीलिए नमा गे समझ नू मा बरई। नाम बअदत कि जनवरी चलरते रई, अरा अबड़र हनी पूस रहचा अब माघ मंजा केरा, चैत रहचा अब बैसाख मंजा केरा, एन्ने बअनर 15 दिन नू। बस 15 तारीख मंजा, और उसके बाद अबड़र हनी नम्है चंदो बदलारई कले, महीना बदलारई कले, है, मतलब नाम कन्फ्यूजन मंदत। तो इया कन्फ्यूजन रई अदिन भी एन एक बार दूर ननोन। चले, दव कत्था। अन्नेम नाम एरदत गुचा मून मेन्ता एरदत। इदिग मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर, तो इदिग मानिम उतारा मनो कालो B, Sendra काना ती मुन्द नन्नर, है मला, सेंदरा काना ती पहिले नन्नर। हाँ, आसिन महीना कुंवार चंदो मनी, तो हाँ, एन्ने भी नीन अक्कुन मना सकदय, है मला, आसिन महीना कुंवार चंदो मनी बआ सकदय। चले, अन्नेम एरदत गुचा मून मेन्ता नाम, 21 नंबर एरदत नाम, झारखंड राजी नू एवंदा जनजातिर रअनर। झारखंड राजी नू एवंदा जनजातिर रअनर। इदिन कमेंट नना की तेंगा। झारखंड राजी नू एवंदा जनजातिर रअनर, इदिन कमेंट नना की तेंगा। 30, 31, 32, 33। सरोज उराँवस बुझुर नखना भी तेंगा चाहेर कदस जे नम्है हन्नी चंदो के हिसाब करे बाचका रई, है मला। तो इदिग मानिम उतारा नम्है मनो कालो C मनो कालो, है मला, इदिग मानिम उतारा C मनो कालो, 32 मनो कालो। चले, अन्नेम एरदत गुचा, मुन्द एरदत, लेकिन 32म ननके चिके इदिन। 22 नंबर एरा, झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी? झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी? ऑप्शन रई, अम्म नू, मन नू, परता नू, टोड़ा नू। झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी? अम्म नू, मन नू, परता नू, टोड़ंग नू। 22 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी? तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 22 गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, एन्देर नू पुइंदी, तो मन नू पुइंदी, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 23 नंबर एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली? एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली? अदिन कमेंट नना, कुँड़ुख़, चीनी, डच, नागपुरी। अमर उराँवस गही मुक्का मन नू भी उतारा बरआ लगी, अकय दव। एसकान एसकान मुरपा मन भी टूड़चका रअत रई एरके इया। ध्यान ननके। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई अदिन तेंगना रई। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली। तो इदी गही नम्है 23 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो कुँड़ुख़, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 24 नंबर एरदत, केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। तो एरा संगी बगरो, ईद भी इम्पोर्टेंट मेन्ता रई। बीर बुधु भगत, जुएल लकड़ा, अलवा टेक्का, कार्तिक उराँव। तो केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरकी रई, ईद भी अकय इम्पोर्टेंट मेन्ता रई संगी बगरो। है मला, तो इदिन मेद्दो नू उइना ले होनर अक्कुन। पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो आद तो ख़क्खरकी रई जुएल लकड़ास गे। लेकिन परमवीर चक्र केचका खोखा नेका ख़क्खरकी रई, तो ईद ख़क्खरकी रई अलवा टेक्का साहेबस गे, जे कि निम्है जमुर गे एरालदन मानिम उतारा बरआ लगी। तो इया कन्फ्यूजन मल्ला मन्ना, है मला, इदिन मानिम उतारा मनो कालो C, अलवा टेक्कास गे। मानिम एरदत नाम धुमकुड़िया अतखा उरखा लगिया। धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया संगी बगरो, 25 गे उतारा कमेंट ना। धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया। कांके ती, भांडरा ती, मांडर ती, दुमका ती। तो धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया अदिन कमेंट नना रई। धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, कांके ती, भांडरा ती, मांडर ती, दुमका ती। तो अकय दव, हाँ, और ओन्टा इदा अमर उराँवस याद नन्ता चिच्चस अकय दव कि साहित्य अकादमी पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो बिहारी लकड़ास गे। तीन गो पुरस्कार, ये कन्फ्यूजन निमा गे मल्ला मन्ना संगी बगरो। साहित्य अकादमी पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो बिहारी लकड़ास गे। परमवीर चक्र नेका ख़क्खरकी रई, परमवीर करे सम्मानित केचका खोखा, तो अलवा टेक्कास गे, है मला। अब पद्मश्री पुरस्कार, तो फिर नेका ख़क्खरकी, तो जुएल लकड़ास गे। इन्निम याद उइना रई, अकय दव मानिम। अब नाम एरदत 25 नंबर की मानिम उतारा मनो कालो A संगी बगरो, धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया, तो कांके ती उरखा लगिया। और 26 नंबर एरदत, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा। गंगा भगत, मंगा भगत, भंगा भगत और चोंगा भगत। तो 26 नंबर की उतारा कमेंट ना, जतरा टाना भक्तस गही गुरुस गे एन्देर नामे रहचा। तो अकय दव इदिही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिही मानिम उतारा मनो कालो भंगा भगत मनो कालो, है मला। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, तो ईद रहचा भंगा भगत, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अकय दव एन्नेम निमा गे प्रैक्टिस डेली डेली नन्ना रई संगी बगरो, एन्नेम निमा गे डेली डेली प्रैक्टिस नन्ना रई। अन्नेम नाम एरदत गुचा 27 नंबर एरदत, सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली। सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली। केमटे टोंका टोला, चिंगरी नवा टोला, खरका टोंका टोला, टोटो टोंका टोला। तो सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली, अदिन कमेंट नना संगी बगरो। तो सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एरालदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, केमटे टोंका टोला मनो कालो संगी बगरो। इदी ही मानिम उतारा केमटे टोंका टोला मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 28 नंबर एरदत, बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा। बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा। सिद्धू कान्हू, हलधर गिलधर, नीलम्बर पीतम्बर, अमर मदन। एन्देर नामे रहचा कमेंट ना। बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा। तो एन्देर नामे रहचा स्पीड नू कमेंट नना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो हलधर गिलधर, है मला, एन्देर नामे रहचा। तो हलधर गिलधर सिंगर सुकरमनी बा 100% कंफर्म रई। अदिही नामे, अबड़र गही तंगदा बगर रहचा हलधर गिलधर। और इबड़र गही एंड़ गोटंग बहिनियर भी रहचर, दू गो बहिनियर भी रहचर, जे अबड़र गे एन्देर नामे रहचा, अदिन नीम कमेंट नना की तेंगा। इबड़र गही एंड़ झना बहिनियर भी रहचर, जे अबड़र गे एन्देर नामे रहचा, अदिन नीम कमेंट नना की तेंगा। चाड़े कमेंट नना स्पीड नू, जे बुधु भगत गही तंगदा बगर गा दू गो रहचर दिम हलधर गिलधर, लेकिन दू गो हलधर गिलधर गही बहिनिया भी रहचा, अदिगे एन्देर नामे रहचा, अबड़र गे कमेंट नन्ना रई। तो एरा हेलरकदन उतारा बरआ हेलरकी रई। उसक बरआ लगी रुनिया झुनिया, अबीरस बरआ लगी रुनिया झुनिया। तो सिंगर सुखर मनी रुनिया झुनिया। अकय दव जम्मोर गही मानू उतारा बरआ लगी, है मला। अमर उराँवस भी रुनिया झुनिया बअर कदस, सरोज कुमारी भी रुनिया झुनिया। तो अकय दव इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है रुनिया झुनिया। इबड़र गही एंड़ गोटंग बहिनियर रहचर रुनिया झुनिया, जे अबड़र भी नलख नन्ते नन्ते शहीद मंजर केरर संगी बगरो। और इन्ना ता नम्है लास्ट और दू गो खाली मेन्ता रई, लास्ट और दू गो खाली मेन्ता रई। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। कमेंट नना। ऑप्शन डी, चुब्बा, सुगा, कुहू, मैना। 29 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। 29 नंबर गही। हाँ, जूली कुमारी हलधर गिलधर बआ लगी। 29 नंबर निम्है जमुर गही कुहू बरआ लगी उतारा, है मतलब जमुर गही क्या एन्देर बरआ लगी, कुहू उतारा बरआ लगी। तो अकय दव संगी बगरो, झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो कुहू, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम एरदत, अन्नेम नाम एरदत 30 नंबर, कुँड़ुख़र पच्चोरन एन्देर बअनर। इद एक बार मा कई बार मना लगी संगी बगरो, कुँड़ुख़र पच्चोरन एन्देर बअनर। दोड़हा, सोड़हा, या पड़हा, खोड़हा। इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। कुँड़ुख़र पच्चोरन एन्देर बअनर, दोड़हा, सोड़हा, पड़हा, खोड़हा। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, कुँड़ुख़र पच्चोरन एन्देर बअनर, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, एन्देर बअनर, तो पड़हा बअनर, एन्देर बअनर, पड़हा बअनर, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अकय दव इन्ना ता ईरकन एन प्रैक्टिस सेट मुरुख दव रहचा संगी बगरो, जे कि नीम जमुर एन्देर नंजकर, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, मतलब ओन्टा दुगो शायदे निम्है गलत उतारा बरचा, नी तो होरमर गही मानिम उतारा बरचा। अकय दव लग्गी कि नीम टूड़ा बचा के होरमर ई बग्गे आगे रअदर नम्है कुँड़ुख़र भी रअनर, है मला। और एन ओन्टा वीडियो नू निमन कमेंट नू तेंगका रहचकन संगी बगरो और बाचका रहचकन का नीम एन्दराम भी बचदर अदी संगे संगे एन्देर नन्ना रई, संविधान गही ओन्टा पुथी एन्देर की अदिन बचना रई। 200-250 नू पुथी ख़क्खरई काली संगी बगरो, जे नीम मीठा मोख़र की नाम या तो एन्दरा भी ननर की अदिन मुंजदा चिदत। तो एन्देर नन्ना रई, बाचका रहचकन कि संविधान गही पुथी एन्देर की बचना रई। तो नेकिम एन्दा की बचआ हेलरकदर नीम कमेंट नना तो यस नू, नेकिम एन्दा की बचआ लगदर संविधान गही पुथी यस नू कमेंट नना तो, और मल एन्दकदर होले नो नू कमेंट नना तो। संविधान गही पुथी बचआ लगदर नेकिम। एन वीडियो कमआ की बाचका रहचकन, तो नेकिम बचआ लगदर खेंदा की होले यस नू कमेंट नना तो, और मल बचदर होले नो नू कमेंट नना। सुकुल उराँव बाचस नो नू कमेंट नंजस, और नेकिम नो, नो नू बरआ लगी एरा हेलरकदन एन। चले, तो नो नू बरआ लगी, नेखा यस मल बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदिम रई नम्है गने कत्था संगी बगरो, है मला। नम्है कुँड़ुख़र गे ढेर बग्गे छूट चिच्चकी रई सरकार, ढेर बग्गे छूट चिच्चकी रई, और आद नम्है हक अधिकार के लिए हइम बलदत लड़आ, और हइम बलदत और काटा पीटी, मारा पीटी, इदिन नना अख़दत खाली नमा गे, और एन्दरा हूँ मल ओरिया रई। अदी चलते एन निमन जमुरिन बअदन, अदी चलते एन बअदन केतनो भी टूड़ा बचआ, लेकिन ई संविधान नियम कानूनन अख़ा, होले हक करे नाम लड़आ होत। नहीं तो केतनो पढ़ुआ एन्दराम भी रहतरनर, ई सब संविधान के रूल रेगुलेशन हइम बलनर, अरा अबड़ा एन्दर मना कानर, तीरनर कानर, है मला। अच्छा ठीक रई, एन पुथी गही नामे तेंगोन चिओन, है मला, शॉर्ट वीडियो कमअर की तेंगोन चिओन पुथी गही नामे। एन गा एन्ने बालकन कहे कि एरा, एकासे नन अन्ने पुथी खेंदा, जैसे बजट के हिसाब करे खेंदा, अक्कुन संविधान की पुथी एन ईरकन की, ऑनलाइन एन एरालकन तो ढेर बग्गे जुदम जुदम अदी गही प्राइस रहचा, है मला। तो एन अच्छा तेंगोन चिओन, ओन्टा सजेशन भी ननोन चिओन, ठीक रई, अच्छा पुथी गही नामे अगर निकालदा तो सजेशन भी ननोन चिओन। एन्देरगे मला संगी बगरो संविधान पुथी बचआ बअदन, काहे कि नमा गे ढेर बग्गे बढ़िया बढ़िया नम्है नियम कमचका रई, आ नियमन नाम हइम बलदत, और बीए पास नन्दत चिदत, बीए टूड़दत बचदत लेहोदत, लेकिन फिर भी नमा गे किताबी नॉलेज ते अलावा बाहरी नॉलेज एन्दरा हूँ मा रहत रई। संविधान, नियम, कानून, ई नॉलेज एन्दरा हूँ मा रहत रई, अदी करने नाम काय गुसन नाम चुकुरदत, है मला, काय गुसन नाम बलना चलते चुकुरदत। तो कम से कम एन सोचदन कि एंग्है संगी बगर कम से कम बचआ रकन अबड़ा, तो कम से कम संविधान की पुथी बचआ की स्मार्ट मनोर, है मला। तो अदी चड्डे निमन इदिन निमन बचआ बअदन, टूड़ा बचआ बअदन, ताकि दव मनो। और ठीक अन्ती होले जमोरी संगी बगरो, फिर नाम इन्ना ता पुत्तु बीरी बीरी क्लास नू एरोत, 7 बजे क्लास नू जोक मेन्ता एरोत, 50 गो मेन्ता एरोत, 7 बजे तक क्लास नू। हाँ, दव लग्गिया सर, धइन अरा दव उल्ला बअर कदर। पैरी बीरी तक क्लास नन्तादन संगी बगरो, 4:30 ते दिम, और अक्कुन एन 4:30 ते दिम एन रआ चिओन बअदन, एन्देरगे का 4:30 ते बढ़िया मनी, है मला। सुषमा बालगी दव उल्ला, जमोरिन दव उल्ला, पैरी बीरी ता नम्है 4:30 बजे ते दिम बेड़ा दिम ठीक मनी, है मला, काहे कि अक्कुन एरा एंगा गे बिंदास कत्था कछनखरआ गे भी जोक कत्था कछनखरआ गे बेड़ा उरखिया केरा। सिंगर सुखेर मनी धइन, धइन बअदन, 4:30 एएम ते दिम रओ, पैरी बीरी ता, अक्कु पैरी बीरी ता नाम उइयोत एकदम अक्कुन एन्देरगे जेएसएससी सीजीएल की एग्जाम रई, अदी चलते 7 से डायरेक्ट 9 बजे तक 2 घंटा की क्लास उइयोन माखा खेमा। मतलब एन एरोन एन अक्कुन फ्री के वाला क्लास चिआ केरोन बढ़िया से, अगर फ्री नू नीम बढ़िया से मल पढ़चकर, होले ढिबा होअर की दिम पढ़तोन, है मला। फ्री नू अगर बढ़िया से नीम मल पढ़चकर, होले निमा गे ढिबा चाहिए, तो ओन महीना दिम, ओन महीना नुम असूल ननोन चिओन होरमी ढिबन होआ के। अदी चलते नीम बढ़िया से लाइव पढ़ोर ले पढ़ के, मगले फिर लाइव क्लास एन मल चिआ एरोन। अदी चलते 2 घंटा, और एन ई बग्गे भी गारंटी चिचोन, का ने एका संगी बगर अगर डेली डेली लाइव क्लास एरा हेलरनर, अबड़र तो 100 नंबर नू 80-90 नंबर एकदम ठेकबोर। अब एन गारंटी चिचोन अबड़ा, है मला। और अगर नीम एन्नेम लाइव पढ़ोर ले, होरमर जमोर बरओर ले ठीक रई। वीडियो डालचका के बाद 200 व्यूज काली और लाइव नू इसन जमोर गे बरना चाहिए, तो लाइव नू ने हूँ मल बरना। जबकि ई बग्गे पैरी क्लास चिदन, अइय्या अबड़र बरआ सकनर, है मला। धन्य। तो ठीक अन्ती, अब डिपेंड ननी निम्है मइय्याँ। निम्है नीम ढिबा चिअर की बचना दव बुझुरओर, का एन्नेम बचना दव बुझुरओर। तो एन जोर नन्दन अक्कुन खूब धरी, जब के जोर मनी। और फिर एंग्है जोर गही नीम भी मा अन्ने सीरियसली बचोर होले तो फिर ढिबा नुम निमा गे लगी कि ढिबा चिअम होले बढ़िया पढ़ाई मनी, होले ठीक रई, एन ढिबा होअर की यूट्यूब नुम पढ़तो। तो ठीक अन्ती जमोरिन दव उल्ला अरा एकासे लग्गी निम्है राय मशवरा खंडरी काली तो भी कमेंट नना संगी बगरो, कमेंट एन एरदन डेली डेली, है मला, ने एकासे कमेंट ननी, ने एकासे कमेंट मल ननी, काहे कि कमेंट करे एंगा गे ढेर मोटिवेशन ख़क्खरी, है मला। तो दव उल्ला जमोरिन इन्ना। सरोज कुमारी बाल खीरी क्लास एंग्है मल मंजकी रई, तो हुरमी खीरी नीन बचतचकन चिका रअदन, प्ले लिस्ट ते काला काला नीम एरके लेओके, है मला। हुरमी खीरी बचतचकन चिका रअदन। कत्थडंडी अब बचरकी रई एंग्है बचता गे, और नाटक बचरकी रई, है नाटक। जे का दिन भी नन्तोन जितना चाड़े। ठीक अन्ती जमोरिन दव उल्ला और ओन खेमा जोहार।